पूर्व दिशा में मुंह करके मांग भरो। अब जो नहीं जानते, अभी से मेरा चैनल है, उसके ऊपर ओके करो, सब्सक्राइब करो और मेरे से जुड़े रहो। बहुत सारी बातें ऐसी बताई है मैंने जो आप कल्पना नहीं कर सकते हो। हजारों बातें अंदर डाली मैंने वीडियो के माध्यम से, ताकि आप तक पहुंचे, आप उसका आनंद लो। कोई माइनस पॉइंट है तो उसको पढ़ाई के लिए, धंधे के लिए, घर की परेशानियों के लिए, मतलब बहुत सारी, जिसकी सगाई नहीं हो रहे, संबंध नहीं हो रहे, क्या कारण है, क्या नहीं है, हाइट नहीं बढ़ रही, उसके लिए मैंने बताया, पढ़ाई नहीं आ रही, उसके लिए बताया, जॉब नहीं लग रहा है, उसके लिए मैंने बताया, बहुत सारी चीज़ें बताई है। तो चैनल से जुड़े रहिए। बोलिए श्री भगवान की, माता पिता गुरुदेव की, अनंत कोटि संत महात्माओं की, भगत वत्सल भगवान की। एक बात हमेशा ध्यान रखें, जय हो। देखो, जितनी माताएं बहनें, बुजुर्ग माताएं बहनें यहाँ बैठी है, उन्होंने मारा हाथ जोड़ निवेदन है कि जिंदगी रे मायने बेटी और बहू रे मायने कोई फर्क मती समझो। अगर बेटी और बहू के बीच में जो फर्क समझता है ना, उसके घर में बड़ी अशांति रहती है। समझ लीजिए, अच्छा हाउजी कौन है? अच्छी सासू कौन बन सकती है? जैसे सासू माँ को पता चल गया कि मेरी बहू 1 बजे सो जाती है और 3 बजे वापस उठती है, 4 बजे, और सोने का टाइम उसका हो चुका है। अब आएगा मेहमान, कणे आया? 1 बजन 5 मिनट माथे, और बहू चली गई है सोने के लिए अपने रूम में। बेटा हाका मत करजो। बहू चली गई, अब मेहमानों को पिलानी है चाय। अगर बींदणी ने डायरेक्ट कहे कि बींदणी हुए कांई है, थने ठा नी पड़े, मेहमान आईगा, चाय पाय दे, तो शायद गुस्सा आएगा उसको। पण सासू माँ इतनी ज्ञानी थी साहब, मेहमानों ने बोला हम जा रहे हैं, तो सासू माँ थोड़ी जोर से बोली, अरे मेहमानों थोड़ा रुको, अरे म्हारे बींदणी सा है ना, मेरी बहू है ना, इतनी बढ़िया चाय बनाती है वो, इतनी बढ़िया चाय बनाती है, एक बार उसके हाथ की चाय पी लो ना, तो जिंदगी में म्हारी बहू राणी ने तो कदी भूल ही नहीं सको। ये आवाज पहुंच गई उसके कमरे में कि म्हारा हाउजी तो म्हारा वखाण करे रिया है, म्हारी बड़ाई करे रिया है, म्हारा गुणगान करे रिया है। तो अंदर से आवाज आई कि माँ, मेहमानों को जाने मत देना, मैं 2 मिनट में चाय बना देती हूँ। वो गई, अच्छी चाय बनाई और मेहमानों ने पिलाई दी। ज्ञानी सासू थी, इसलिए उसने ज्ञान से काम किया। अने मूर्ख हाउजी रहता तो कांई कहता, अरे वा मांयने पड़ी रही, आ तो कोई बणावे नी। वा के तू तपेला रा ओळू दोळू डांस करबो ही करे, ये उठने वाली नहीं बंदी। जैसे को तैसा। अब काणा आदमी ने कोई काणो कहे तो महाराज माथा सड़ी है। इसीलिए बहू तुम्हारे पास ज्यादा रहती है, बेटी नहीं रहती है। बेटी 20 साल तक, बहू 80 साल तक। तो ज्यादा जिनू काम पड़ी, विनू बढ़िया राखो नी। पण आपरी देखो, नाराज मत रहीजो। आपरी आदत कांई है, ठा है कि जिन टेम आपरी बेटी पीर और जावे ससुराल, उन टेम रे मांयने बेटी ने ठा ई नी पड़न दो, कीं न कीं विना बैग में घुसाड़ दो। वस नी पहुंचे, नी तो मतीरो ही घाल दे मांयने। म्हारी बेटी खाई। अने बींदणी पीर जावे जणे छाने छाने विनो बैग चेक करे, डोकरियां एड़ी खड़ूस विया करे। के इने बैग में कीं न कीं वेई। अरे कुछ नहीं मिलेगा, पण उसका दिल टूट जाएगा अंदर से। जिंदगी रे मांयने पछी वा कदी थारी सेवा नी करेला। इने वास्ते कदी लाइफ रे मांयने बींदणी रो बैग चेक नी करनो। हामी कोई चीज वे तो देवणी कि ले बेटा, ए थारे पापा रे लेन जा, और थारे मम्मी रे लेन जा, ए थारे भतीजा रे वास्ते लेन जा, ए थारे भाई रे बच्चों रे वास्ते लेन जा, ले बेटा लेन जा। महाराज, वा कितनी छोरी खुश रही। सासू बणो तो ऐसी बणना, हाउजी बणो तो एड़ी बणजो कि बहू 5 दिन के लिए पीर जाए और 2 दिन रोवतोड़ी पाछी आवे कि नहीं मम्मी, मने थारे बिना नहीं आवड़े, बस मने अच्छो नहीं लागे। एड़ा मत बणजो, 2 दिन रो केन जावे, 3 महीना पाछी आवी ज कोनी। एड़ा हाउजी नहीं बणना। नहीं, देखो, पता नहीं, आज हमारे पास सब कुछ है, सोना, चांदी, गहना, मकान, पण शांति नहीं है। अबार दाता कियो कि शांति नाते गिनाते। तो ये जिंदगी में ध्यान रखो। देखो, मैं ज्यादा नहीं बैठाऊंगा, अभी थोड़ी देर बाद में आरती कर रहा हूँ, टेंशन मत करो, क्योंकि मुझे निकलना है। मैं इतनी देर बैठता नहीं हूँ, पर आज पता नहीं आप लोगों ने पता नहीं क्या जादू कर दिया इतनी देर तक, नहीं तो हम लोग नहीं बैठते साहब इतना। नहीं, नहीं, देखो, बहुत, मतलब, इतना प्रेम दिया दाता, थोड़ा बिराजो थोड़ी देर। हाँ, तो ये देखो, बुढ़ापो है, कमर दुखे दाता के, चूनो डेली लिया करो आप। ये खाने वाला चूना है ना, रोटी खाने के बाद में इतो सो चूनो लो, पानी में डाल, पीवणो स्टार्ट करो, जो 99% कमर दर्द, जॉइंट दर्द। हाँ, बराबर। तो मतलब ठीक हुकम, कदी पधारजो, दर्शन दीजो जी। सिरिया हमें कदी पधारो कि नहीं पधारो? बस में भी निकलो के, तो अपने की निकलनो, डावी साइड में देखनो, मगरा में किला टाइप बणियोड़ो ऊपर आश्रम। आंखूं दिखे, सोजत दिखे सर रात रो तो। क्योंकि हाइट घणी ना, 400 फुट हाइट है। ऐसा। बोलिए सतगुरुदेव की। कोई भगत आयो हैदराबाद में, अठीन मैं गणपति वंदना करी, अन अठी आन के महाराज, मारो फेवरेट भजन गाय लो थे तो। मैं क्यो, कुण सो? के ओम जय जगदीश हरे। अब मैं केड़ो दुविधा में फंसो। अब इनो मन तोड़ूं तो ही अच्छी बात नहीं। मैं क्यो, भाई रुक जा, रुक जा, मने पूरो याद आवे तो मैं शुरू कर दूं। यां करता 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 आरती करीन वो राजी रियो के महाराज आनंद कर दिया। भजन पूरो याद आई गयो थाने? मैं क्यो, अच्छा, अबे तो आवणो ही तो। अब मैं कीकर गाय लूं सेकंड भजन में ओम जय जगदीश हरे। पण विन भोळा ने ठा कोनी कि वो भजन नहीं है ना, तो आरती है। वो के मने वो भजन बढ़िया लागे साहब, बढ़िया जोरदार लागे। गायो जणे विने संतुष्टि मिल गई। अब मैं कह दूं तू नीचो बैठ जा, थारो भजन नहीं गाऊं, तो विने जीव दुखतो। पण मैं विने कही कि मैं ढब ढब याद करे रियो हूँ। थोड़ी देर इनके गावो नी, मैं आधो ही याद रियो हाल। पूरो वेतो ही थारे गाय दूं। तो ये लाइफ में ध्यान रखें। एक माता बहनों, एक चीज ध्यान रखें, मैं आपसे वंदना कर रहा हूं कि कदी भी ध्यान रखो, तवा होता ना तवा, तवा को खड़ा मत रखो आप। तवा ने ऊभो नी राखणो, आडो पड़ियो राखणो। आपके घर में नुकसान नहीं हैगा। दूसरे नंबर, अगर तवा गरम है तो उसके ऊपर पानी के छांटे कभी मत डालो। अगर आप लोगों को विश्वास नहीं है तो आप एक प्रयोग कर सकते हो। गरम तवो, गरम तवा माथे पानी रो सोंटा नाखजो, कितना 10-12 दिन, आपका पतिदेव इतना गुस्सा करने लग जाएगा आपके ऊपर, पता ही नहीं चलेगा आपको। इतना चिड़ेला, इतना चिड़ेला जो कल्पना ही नहीं कर। पानी तो नाख्यो तवा माथे, पण असर पड़ता पति के दिमाग के ऊपर। पूर्व दिशा में मुंह करके मांग भरो, आपके पति की उम्र लंबी होगी। और उत्तर दिशा में मुंह करके मांग भरोगे तो आपके पति का धंधा इतना जोरदार चलेगा जो कभी कल्पना नहीं कर सकते। अगर पश्चिम दिशा में मुंह करके ये मांग भरती हैं तो पतिदेव एनी टाइम बीमार रहता है, हार्ट बीमारी रहती है उसको, मतलब नॉर्मल कोई न कोई बॉडी पेन रहता है। और दक्षिण दिशा रे मांयने भूली मुंडो करन कदी मांग नहीं भरनी, क्योंकि पति जावे पाछो आवे कि नहीं आवे कोई गारंटी नहीं। यम की दिशा है। अरे भाई, पूर्व दिशा मतलब जटनूं हूरज उगे के अगुणो। अगुणी दिशा रे मायने मुंडो करन मांग भरो तो थारे पति री उम्र बढ़े। पछे धीरे दिशा रे मायने मुंड फिरे अने मांग भरो तो थारे पतिदेव रो धंधो कदी फेल नी होवे। पछे जटीने हूरज डूबे उण दिशा मुंडो करो तो आथूणा में तो आपरे पतिदेव एनी टाइम बीमार रहेला। और लंकाऊ दशा उण दिशा रे मायने मुंडो करे मांग भरो तो पति री कोई भी घटना, अनहोनी घटना घट सके पति माथे। ये ध्यान रखे। ठा पड़ियो? पड़ियो? हाँ। और जैसे जैसे मकान बनाते साहब, मकान में अगर चौरस पिलर बना हुआ है तो अशुभ कहलाता है। आपके वो पिलर बहुत अच्छा है। मैंने जहाँ प्रसाद लिया ना, वो राउंड वाला बनाया ना आपने, बहुत शुभ है। मैं कोई ना कोई चीज़ देखता रहता हूँ, कहीं पे जाता हूँ ना, तो कोई चीज़ अच्छी नहीं लगती तो मैं वो हाथों हाथ बता दिया करूँ, करो या नहीं करो उसकी मर्जी है, पर वो पिलर बहुत अच्छा है आपका। अगर चौरस होता तो अशुभ कहलाता। अब इसका कारण बता ले, क्योंकि हमको शास्त्र का ज्ञान नहीं है। इसमें छह दिशाएं बनती है। दिशाएं कितनी? 10 होनी चाहिए, इसमें छह ही बनती है। चार चार खूणा, एक आकाश, एक पाताल, ये छह ही बनती है। दिशाएं 10 बननी चाहिए। मकान जदी भी बनावो, जैसे यहाँ पे मंदिर का काम स्टार्ट कर रहे हो आप, कर रहे हो ना, ठीक है, तो जो भी नींव का पत्थर देवे, पांच आदमी देवेला। आप ध्यान राखजो, जिन जगह नींव रो भाटो देवे रिया हो, उन जगह आदमी री हाइट हूँ 9 इंच ज्यादा नींव खुदियोड़ी होनी चाहिए। दूसरी जगह कम रही चाली, पर जटे भाटो देवोला आप, शिला देवोला, मुहूर्त करोला, उठे चाहे मकान बनावो, चाहे दुकान बनावो, जटे मुहूर्त करो, उठे आप खड़े हो जाना अंदर और आप दिखना नहीं, आप भी 9 इंच ज्यादा गहरी होनी चाहिए, बठे मुहूर्त करनो। उसमें तुलसी की मंजरी डाल दो, मतलब तुलसी रा फूल जो आवे ना बीज, वो डाल दो, जिंदगी में हजारों समस्या खत्म हो जाएगी, आप कल्पना भी नहीं कर सकते। ये बताएगा। दूसरे नंबर, मेन गेट पे कभी ब्लैक कलर मत रखो, कालो कलर नहीं राखणो। मेन गेट होता ना, उसके ऊपर ब्लैक कलर कभी मत रखो। अगर किसी परिवार में बहुत सारे झगड़े हो रहे हैं, तो आप कुछ मत करो, एक दिन फॉर्मेलिटी के तौर पे सारा परिवार खड़ा होके एक फोटो खिंचाओ, पर सभी चेहरो मुस्कुरातो होना चाहिए। चाहे हंसणो नी आवे तो किन की करे नी हंसो, खाली फोटो खिंचाओ जिते, ठीक है। वो फोटो बड़ी फ्रेम बना के अपने हॉल में लगा दीजिए, आपके घर में शांति हो जाएगी, पता ही नहीं चलेगा। अगर पति और पत्नी के बीच में बहुत क्लेश चल रहा है, तो हंस और हंसनी का जोड़ा अपने बेडरूम में लगाएं। अगर धन की कमी है तो सिंगल हंस का जोड़ा, वो सिंगल हंस लगाए, पानी में तैरता हुआ सिंगल हंस। समझ में आई नहीं? और धंधे को बरकत देनी है, आगे बढ़ना है, तो सात घोड़ों की तस्वीर जो समुद्र के किनारे दिखना चाहिए लारे। महाभारत वालो मत लगाईजो, नहीं तो तबाही हो जाएगी घर पे। घोड़े सात दौड़ रहे हैं, घोड़ों के पीछे पानी दिखना चाहिए, वो तस्वीर लगाइए आप, बड़ा आनंद आएगा आपको, आप पता ही नहीं चलोगे। अगर बच्चों को पढ़ाई नहीं चढ़ रही, याद मेमोरी नहीं रही, तो उनको अग्निकोण के अंदर कोई रूम हो, वहां पे सुलाइए बच्चों को, ऑटोमेटिक मतलब बच्चे की बुद्धि का विकास हो जाएगा। मतलब दक्षिण और पूर्व के बीच में जो कमरा आता है ना, वहां पे ये ध्यान रखें। जैसे इनकी रसोई बनी हुई है, देखो आपकी रसोई वो अग्निकोण में बनी हुई है, ईशान कोण में आपका मंदिर बना हुआ है। तो ये जो साइड में के अंदर अगर ये वाला रूम है नी, इधर देखो भगवान का, भगवान के पीछे रूम है आपका, मंदिर के पीछे, उस रूम में अगर बच्चे रहेंगे तो बड़े होशियार होंगे, बहुत तेज। हाँ, ये जो फर्स्ट वाला है, उस रूम में ये चीज है। हमारी पूरी दिनचर्याएं देखो, ये नाभि है। आप एक काम करना, यहाँ पे प्लास्टर करवा देना, ये हूटी मत है, 4-5 दिन मर जाओ आप। मारने रो काम ही कोनी, मारने रो काम ही कोनी, मर जाओगे आप। ये प्राण है, आदमी रा प्राण कठे? अठे नी है, अठे नी है, प्राण यहाँ है, इस नाभि में प्राण है आपके। समझ में आई नहीं? चार जगह विभाजित होती है चीजें कि सुरत सुहागण नाड़ी तने नाभि कवल में जाणी, नाभि सूं पवन चलायो। पवन चलता है, सुरत सुहागण नाड़ी तने हृदय कवल में जाणी, हृदय में ज्ञान उपजायो। सुरत सुहागण नाड़ी तने कंठ कवल में जाणी, कंठ में राग बणायो। सुरत सुहागण नाड़ी तने जीभ्या कवल सूं जाणी और जीभ्या में तू हरि गुण गायो। ये चार भाग होता है, परा, पश्यंती, मध्यमा और वैखरी। ये चार भाग विभाजित हो जाते हैं। हम लोग कहते हैं 52 भैरू। 52 भैरू किसको कहते हैं, पता है आपको? किसे कहते हैं, बताओ। अन कोई नाम पूछ लियो रे तो एक तरफ तो के 52 भैरू की जय हो, दूसरो के नाम बता। पढ़े फोड़ो कि नहीं पढ़े? पढ़नी है कि हावरो कठे, ओ तो ठा कोनी, पण पणीज्यो जरूर है। तो इत्ता री बोली, हावरो ठा ई कोनी। पणीजगो जको ठा है, पण हावरो कठे ठा ई कोनी। बो नी होना चाहिए। 52 भैरू हमारे शरीर के अंदर है। कई मिलियो रे, तू मेवाड़ को दिखे, पाली रो है। जगदीश, how कोनी बोल रियो तू। हाँ। ये मेवाड़ की भाषा बोल रहा था, इसलिए बोल रहा हूँ। थारे बड़े कोनी रेवे? कोनी रेवे थारे बड़े? पाड़ोस में? हाँ। तो मैं पता नहीं क्या बता रहा। 52 भैरू। हमारे शरीर में 72 नाड़ी बहन होती है। 72 नाड़ी में 20 नाड़ी में व्हाइट सेल्स चलते हैं और 52 नाड़ी रे मायने लाल खून बेवे, उन्हें कहियो के 52 भैरव। 64 योगिनी किसमें कहते? रीढ़ की हड्डी जब झुकते हैं तो 32 भाग ऊपर के खुलते हैं, इधर झुकते हैं तो 32 भाग नीचे के खुलते हैं, इसीलिए उसको 64 योगिनी का रूप दिया गया। 56 कलवे किस कहते हैं? कलवे पता है आपको? नहीं पता? ये 56 कलवे देखो, 14, 14, 28 और 28 है, ये 56 कलवे है। मतलब जानकारी नहीं है लोगों को। हम बाहर ढूंढते, बाहर कुछ भी नहीं है साहब। इस शरीर में जो ताकत है, ब्रह्मांड में, भगवान में भी वो ताकत नहीं है। भगवान स्पष्ट कह रहा है, हे मनुष्य, तू तेरे शरीर के माध्यम से जो काम कर सकता है, वो हम नहीं कर सकते हैं। देवताओं ने कुण पाळे? हम। देवताओं ने आपां अगर धूप दीप नहीं करां ने, तो देवताओं ने जो शक्ति शून्य हो जाती है। समझ में आ रही नी? इन वास्ते आपां नारियल चढ़ावां, जोत जाले नी, ये मामाजी देव को अति प्रचंड शक्ति मिल रही है। ये शक्ति पहुंच रही है वहां पे। ये एक ध्यान रखना, दीपक में घी नीचे होता है, लौ ऊपर की तरफ होता है। यज्ञ में घी की आहुति ऊपर से डाली जाती है। समझ में आ रहा नहीं? स्वाहा, स्वाहा क्यों कहे ब्राह्मण देवता, पता है आपको? नहीं, स्वाहा और स्वाधा दोनों है, दोनों है। स्वाधा क्या काम है? स्वाहा ले जाती है देवताओं के पास में और स्वाधा ले जाती है पितरों के पास में। समझ में आई नहीं? ये दोनों है। तो स्वाधा का काम है पितरों को भोग देना और स्वाहा का काम है मतलब देवताओं को भोग देना। स्वाहा करते ही मुंह खुलता है यज्ञ देवता का। वो तो स्वाहा करियो पछे नहके तो मुंडो तो बंद रह जावे। ये समस्या महाराज। महाराज, मैं आपका जितना पढ़ा लिखा तो नहीं हूँ, बहुत कम पढ़ा लिखा हूँ, पण एक चीज है कि मतलब, नहीं तो भी आपने अच्छा ध्यान रखा, बहुत अच्छा ध्यान रखा बेटा। नॉलेज होना चाहिए, जनरल नॉलेज बहुत जरूरी है। कठे जाओ ने इंटरव्यू देवा ने, जणे डायरेक्ट पूछे कि तू आयो पगतिये पगतिये, नाळ में पगतिया किता है था? वठे होचे जिते तो काम, थारा शर्ट में बटन किता है, जिते गिणे जिते तो काम।